ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। सत्कारयोग सत्संगियो, पीछे दास ने आप जी को बचित्तर नाटक का पाठ सुनाया है। आज उसके बाद जो बाणी आई है, चंडी चरित्र उक्ति विलास, इस सिरलेख से बाणी आई है, जिसमें गुरु गोबिंद सिंह जी महाराज ने वीर रस की बाणी रखी है। इसमें सात अध्याय हैं, 233 छंद हैं। दोहा, पुन्हे, रेख़ता, सवैया, सोरठा, कबित आदि का समावेश है। इसमें सात अध्याय हैं। पहले अध्याय में विष्णु द्वारा मधुकैटभ नाम के एक राक्षस के वध का वर्णन है। दूसरे अध्याय में महिषासुर को चंडी द्वारा किए गए वध का वर्णन है। तीसरे अध्याय में धूम्रलोचन नाम के एक दैत्य का वध चंडी द्वारा किए जाने का वर्णन है। चौथे में चंड और मुंड नाम के दो राक्षसों का चंडी द्वारा वध करने का वर्णन है। उसके बाद पांचवें में रकतबीज नाम के एक राक्षस का वध करने का वर्णन। छठवें अध्याय में निशुंभ नाम के एक महा दैत्य, उसका वध करने का, और सातवें अध्याय में शुंभ नाम के एक दैत्य का वध करने का वर्णन है। वीर रस बाणी है, सवैये और दोहरों की बहुतायत है, ओजपूर्ण बाणी है, धीरे धीरे पढ़ने पर भी ये तेज हो जाती है, लेकिन दास ने कोशिश की है कि धीरे धीरे शब्दों पर जोर देते हुए बाणी पढ़ी जाए, ताकि आप सभी को उस बाणी का आनंद प्राप्त हो सके। सत्संगियो, उक्ति विलास 1 के बाद अगली बाणी जल्दी ही प्रस्तुत की जाएगी। बाणी पढ़ते समय बेअंत गलतियां हुई हैं, दास को अनजान जानकर क्षमा बख्शो। बाणी प्रस्तुत है। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। अथ चंडी चरित्र उक्ति विलास सवैया। आदि अपार अलेख अनंत अकाल अभेख अलख अनासा। कै सिव सख्त दई सुत चार रजो तम सत तिहुँ पुर बासा। दिवस निसासस सूर के दीप सो सृष्ट रची पंच तत्व प्रकासा। बैर बढ़ाए लड़ाए सुरासुर आपह देखत बैठ तमासा। दोहरा। कृपा सिंधु तुमरी कृपा जो कछु मो पर होए। रचो चंडिका की कथा बाणी शुभ सब होए। जोत जगमगै जगत में चंड चमुंड प्रचंड। भुज दंडन दंडन असुर मुंडन भोय नवखंड। सवैया। तारन लोक उधारन भूमि दैत संघारन चंड तुही है। कारण ईस कला कमला हरि अदृष्टता जह देखो ओही है। तामसता ममता नमता कविता कवि के मन मध गुही है। कीनो है कंचन लोह जगत में पारस मूरत जाहि छुही है। दोहरा। प्रमुद करन सब भय हरन नाम चंडिका जास। रचो चरित्र बचित्र तो करो सब प्रकाश। पुनः। आयस अब जो होय ग्रंथ तो मैं रचों। रतन प्रमुद कर बचन चीन तामें गचों। भाखा शुभ सब करहों धरहों कृत में। अद्भुत कथा अपार समझ कर चित्त में। सवैया। त्रास कुटुंब के होय के उदास, आवास को त्याग बस्यो बन राई। नाम सुरथ मुनीसर बेग समेत समाध समाध लगाई। चंड अखंड खंडे कर कोप भई सुर रच्छन को समहाई। बूझो जाय तिन्हें तुम साध अगाध, कथा किह भांत सुनाई। तोटक छंद। मुनीसर उवाच। हर सोय रहे सज सैन तहाँ, जल जाल कराल बिसाल जहाँ। भयो नाभ सरोज ते बिष करता, श्रुत मैल ते दैत रचे जुगता। मधु कैटभ नाम धरे तिनके, अत दीरघ देह भये जिनके। तिन देख लोकेस डरियो हिय में, जग मात को ध्यान धरियो जिय में। दोहरा। छुटी चंड जागे ब्रह्म कर्यो जुध को साज। दैत सबै घट जाय ज्यों बढ़े देवतन राज। सवैया। जुध करियो तिन सो भगवंत, न मार सके अत दैत बली हैं। साल भये तिन 5000, दोहों लरते नह बाँह टली हैं। दैतन रीझ कह्यो बर मांग, कह्यो हर सीसन देह भली है। धार उरु पर चक्र सो काट के, जोत ले आपन अंग मली है। सोरठा। देवन थाप्यो राज मधु कैटभ को मार के, दीनो सकल समाज बैकुंठ गामी हर भये। इति श्री मार्कंडेय पुराणे श्री चंडी चरित्रोक्ति विलास मधु कैटभ बधै प्रथम अध्याय। पुनः बहुर भयो महिखासुर तिन तो किया किया, भुजा जोर कर जुद्ध जीत सब जग लिया। सुर समूह संघारे रणे पचार कै, टूक टूक कर डारे आयुध धार कै। सवैया। जुद्ध करियो महिखासुर दानव मार, सबै सुर सैन गिरायो। कै कै दो टूक दए अर खेत, महाबर बंड महारन पायो। सुणत रंग सनियो निसरियो, जस इहाँ छब को मन में एह आयो। मार के छत्रन कुंड के क्षेत्र में, मानो पैठ के राम जु नायो। सवैया। लै महिखासुर शस्त्र सो अस्त्र, सबै कलवत्र जो चीर के डारे। लुत्थ पै लुत्थ रही गुत जुत्थ, गिरे गिरसे रथ सेंधव भारे। गुद सन सित लोह मलाल, कराल परे रन में गज कारे। जो दरजी जम मृत के सीत में, बागे अनेक कता कर डारे। सवैया। लै सुर संग सबै सुरपाल, सु कोप के शत्रु की सैन पे धाए। दै मुख ढार लिए करवार, हकार पचार प्रहार लगाए। सौन में दैत सुरंग भये, कबि ने मन भाव एह छब पाए। राम मनोरन जीत के भालक, दै सिरपाव सभै पहराए। सवैया। घायल घूमत हैं रन में एक, लोटत है धरनी बिललाते। दौरत बीच कबंध फिरे, जेह देखत कायर है डर पाते। यों महिखासुर जुद्ध कियो तब, जम्बुक गिरज भये रंग राते। श्रवण प्रवाह में पाय पसार के, सोए हैं सूर मनो मद माते। सवैया। जुद्ध कियो महिखासुर दानव, देखत भान चले नहीं पंथा। सौन समूह चलियो लख के, चतुरानन भूल गए सब ग्रंथा। मांस निहार के गिज्ज रणे, चट चार पड़े जिम बारक संता। सारसुती तट लै भट लोत, सिंगाल की सिंध बनावत कंथा। दोहरा। अगनत मारे गने को भजे जो सुर कर त्रास। धार ध्यान मन शिवा को तकी पुरी कैलास। सोरठा। देवन को धन धाम सब दैतन लियो छिनाय कै। दए काढ़ सुर धाम ते बसे शिवपुरी जाय। दोहरा। कितक दिवस बीते तहाँ नावन निकसी देव। बिध पूरब सब देवतन करी देव की सेव। रेखता। करी है हकीकत मालूम खुद देवी, सेती लिया महिखासुर हमारा छीन धाम है। कीजे सोई बात मात तुम को सुहात सब। सेवक कदीम तक आए तेरी छांव है। दीजे बाज देश हम मेटिए कलेस, लेस कीजिए अभेस उन्हें बड़ो यह काम है। कूकत को मारत न को नाम लेके ताहे, मारत हैं ताको लेके खावंद को नाम है। दोहरा। सुनन बचन ये चंड का मन में उठी रिसाए, सब दैतन को क्षय करो बसो शिवपुरी जाए। दैतन के बध को जब चंडी कियो प्रकाश, सिंह शंख शस्त्र सब शस्त्र आएंगे पास। दैत संघारन के निमित्त काल जन्म एह लीन। सिंह चंड वाहन भयो शत्रन को दुख दीन। सवैया। दारुण दीरघ दिग्गज से बल सिंह के बल सिंह धरे हैं। रोम मनोसर कालह के जन पाहन पीत पै वृक्ष हरे हैं। मेर के मद मनोजव मलानल केतकी पुंज पै भृंग डरे हैं। मनो महाविप्र लेके कमान सु भूधर भूम ते न्यारे करे हैं। दोहरा। घंटा गदा त्रिशूल अस शंख सरासन बान, चक्र वक्र कर में लिए जन ग्रीक अमृत भान। चंड कोप कर चंड का ए आयुध कर लीन, निकट विकट पुर दैत के घंटा की धुन कीन। दोहरा। सुन घंटा के हर सबद असुरन असरन लीन, चढ़े कोप के जूत होए जतन युद्ध को कीन। 45 पदम असुर सजो कटक चतुरंग, कछु बाएं कछु दाहने कछु भट नृप के संग। भए इकट्ठे दल पदम 10, 15, 20, 15 कीने दाहने 10 बाएं संग 20। सवैया। दौर सब एक बार ही दैत सु आए हैं चंड के सामू हंकारे। लेकर बान कमानन तान घने अर कोप सो सिंह प्रहारे। चंड संभार तबे कर वार हकार के शत्रु समूह निवारे। खांडव जारन को अग्नि तह पारथ ने जन मेघ बिडारे। दोहरा। दैत कोप एक सामहे गयो तुरंगम डार, सन्मुख देवी के भयो सलभ दीप अनुहार। सवैया। बीर बलि सिरदार दैत सु क्रोध के म्यान ते खग्ग निकार्यो। एक दयो तन चंड प्रचंड के दूसर केहर के सिर झार्यो। चंड संभार तबे बल धार लयो गहनार धरा पर मार्यो। यो धुबिया सरता तट जाय के लै पट को पट साथ पछार्यो। दोहरा। देवी मार्यो दैतियूं लर्यो जो सन्मुख आए। पुन सत्रन की सैन में धसी सु शंख बजाए। सवैया। लेकर चंड कुवंड प्रचंड महाबर बंड तबे एह कीनो। एक ही बार निहार हकार सुधार बिदार सभै दल दीनो। दैत घने रन माहे हने लख सोन सने क्यों इव मन चीनो। जो खगराज बड़ो अहराज समाज के काट कता कर लीनो। दोहरा। देवी मारे दैत भो प्रबल निबल से कीन। शस्त्र धार कर करण में चमू चाल कर दीन। भजी चमू मह खासुरी तकी शरण निज ईस। धाय जाय तिन यूं कह्यो हन्यो पदम भट 20। सुन मह खासुर मूढ़ मत मन में उठ्यो रिसाय। आज्ञा दीनी सैन को घेरो देवी जाय। सवैया। बात सुनी प्रभ की सब सैन है, सुर मिले एक मंत्र कर्यो है। जाए परे चहु ओर ते धाए के ठाट एह मन मध कर्यो है। मार ही मार पुकारे, मार ही मार पुकार परे अस लेकर मैदल यों बिहर्यो है। घेर लही चहु ओर ते चंड सो चंद मनो पर वेख पर्यो है। सवैया। देख चमू मह खासुर की कर, चंड कुवंड प्रचंड धर्यो है। दक्षिण बाम चलाए गणेशर, कोप भयानक जुद्ध कर्यो है। भंजन बेअर के तन ते छुट, सौण समूह धरान पर्यो है। आठवों सिंध पचायो हुतो मनो, यारन में विधि ने उगर्यो है। दोहरा। कोप भई अर दल बिखै, चंडी चक्र संभार। एक मार कै द्वै किए, द्वै ते कीने चार। सवैया। एह भांत को जुद्ध कर्यो सुन केकव, लास में ध्यान छुट्यो हरि का। पुन चंड संभार उभार गदा धुन, शंख बजाय कर्यो खर का। सिर सत्रन के पर चक्र पर्यो छुट, ऐसे भयो कर के बर का। जन खेलन को सरता तट जाय, चलावत हैं छिछली लरका। दोहरा। देख चमू मह खासुरी, देवी बलह संभार। कछु सिंह कछु चक्र सों, डारे सभै संघार। एक बाजे नृप पै गए, कह्यो हती सब सैन। यों सुन कै कोप्यो असुर, चढ़ आयो रन ऐन। सवैया। जूझ परी सब सैन लखी जब, तौ मह खासुर खग संभार्यो। चंड प्रचंड के सामुहि जाय, भयानक बालक ज्यों भभकार्यो। मुख धर लै अपने कर चंड, सुकैबर ता तन ऊपर डार्यो। ज्यों हनुमान उखार पहाड़ को, रावण के उर भीतर मार्यो। फिर सरासन को गह के कर, बीर हने तिन पानन मंगे। घायल घूम परे रन माहि, कराहत हैं गिर से गज लंगे। सूरन के तन कवचन साथ, परे धर बाव उठे तह चंगे। जानो दवा बन मांझ लगे, तह कीटन के भच्छ कौ दौरे भुजंगे। सवैया। कोप बरी रन चंड प्रचंड, सुप्रेर के सिंह धसी रन में। कर वार लै लाल किए अर, खेत लगी बड़वानल ज्यों बन में। तब घेर लही चहुँ ओर ते, दैतन यों उपमा उपजी मन में। मन ते तन तेज चल्यो जगमात को, दामन जान चले घन में। फूट गई धुजनी सगरी, असि चंड प्रचंड जबै कर लीनो। दैत मरे नह भिख करे बहु, तौ बर बंड महाबल कीनो। चक्र चलाय दयो कर ते सिर, सत्र कुमार जुदा कर दीनो। सोनत धार चली नभ को जन, सूर को राम जलांजल दीनो। सवैया। सब सूर संघार दए तिह खेत, महाबर बंड पराक्रम कै। त्रसौनत सिंध भयो धरनी पर, पुंज गिरे अस कै धमकै। जगमात प्रताप हने सुर, ताप सु दानव सैन गई जमकै। बहुरो अर सिंदर के दल, पैठ के दामन ज्यों दुर्गा दमकै। दोहरा। जब महिखासुर मारियो सब दैतन को राज, तब कायर भाजे सबे छाड़ियो सगल समाज। कबित। महाबीर कहरी दुपहरी को भान, मानो देवन के काज देवी डार्यो दैत मार कै। और दल भाजो जैसे पवन हूँ ते भाजे मेघ, इंद्र दीनो राजबल आपनो सो धार कै। देश देश के नरेश डारे हैं सुरेश, पाय कीनो अब खेख सुर मंडल विचार कै। इहाँ भई गुपत प्रगट जाए, तहाँ भई जहाँ बैठे हर हर अंबर को डार कै। इति श्री मार्कंडेय पुराणे श्री चंडी चरित्रोक्ति विलास महिखासुर वधे नाम द्वितीयाध्याय। दोहरा। लोप चंड का होय गई, सुरपत कौ दे राज। दानव मार अभेख कर, कीने संतन काज। सवैया। याते प्रसन्न भये हैं महामुन, देवन के तप में सुख पावें। जग करे एक बेद ररे, भव ताप हरे मिल ध्यान लावें। झालर ताल मृदंग उफंग रबाब, लिए सुर साज मिलावें। किन्नर गंधर्व गान करे, गण जच्छ अपच्छर नृत्य दिखावे। शंखन की धुन घंटन की कर, फूलन की बरखा बरखावे। आरती कोट करे सुर सुंदर, पेख पुरंदर कै बल जावे। दान ते दच्छन देके प्रदच्छन, बाल में कुंकुम अच्छत लावे। होत कुलाहल देवपुरी मिल, देवन के कुल मंगल गावे। दोहरा। ऐसी चंड प्रताप ते, देवन बढ़ियो प्रताप। तीन लोक जय जय करें, रह रहे नाम सत जाप। इसी भांत सो देवतन राज कियो सुखमान, बहुर सुंभ ने संभ दोय दैत बड़े बलवान। इंद्रलोक के राजहित चढ़ धाए निप सुंभ, सेना चतुरंगन रची पायक रथ है कुंभ। सवैया। बाजत डंक परी धुन कान, सुशंख पुरंदर मूंदत पौरे। सूर में नाहि रही दुत देख के, जुद्ध को दैत भये एक ठौरे। कांप समुद्र उठे सिगरे बहु, भार भई धरनी गति औरे। मेर हलियो दहलियो सुर लोक जबे, दल सुंभ निसुंभ के दौरे। दोहरा। देव सबै मिल कै तबै गए शक्र पै धाए। कह्यो दैत आए प्रबल कीजे कहा उपाय। दोहरा। सुन कोपियो सुरपाल तब कीनो जुद्ध उपाय। सेख देवगन जेहु ते, ते सब लिए बुलाए। सवैया। भूम को भार उतारन को जगदीश विचार के जुद्ध ठटा। गरजे मद मत्त करी बदरा, बग पंत लसे जन दंत गटा। पहरे तन त्राण फिरे तह बीर, लिए बरछी कर बिज छटा। दल दैतन को अर देवन पे उमड़ियो मानो घोर घमंड घटा। दोहरा। सगल दैत इकट्ठे भये कर्यो जुद्ध को साज। अमरपुरी में जाय के घेर लियो सुरराज। सवैया। खोल के द्वार किवार सब निकसी असुरार की सैन चली। रन में तब आन एकत्र भये लख सत्र की पत्र ज्यों सैन हली। द्रुम दीरग ज्यों गज बाज हले, रथ पायक ज्यों फल फूल कली। दल सुंभ को मेघ बिडारन को निकस्यो मघवा मन पौन बली। इत कोप पुरंदर देव चढ़े, उत जुद्ध को सुंभ चढ़े रन में। कर बान कमान कृपान गदा, पहरे तन त्राण तबै तन में। तब मार मची दुह ओरन ते, न रह्यो भ्रम सूरन के मन में। बहु जंबक गृज चले सुन के, अत मोद बढ़ियो शिव के गन में। राज पुरंदर कोप कियो इत जुद्ध को, दैत जुरे उत कैसे। श्याम घटा घुमरी घन घोर के, घेर लियो हर कोरव तैसे। शक्र समान के बान लगे सर, फोक लसे अर के उर ऐसे। मानो पहाड़ करार में चोंच पसार रहे सिस सारक जैसे। सवैया। बान लगे लख सुंभ दईत, धसे रन ले करवारन को। रंग भूमि सत्र गिराए दे, बहु सौन भयो असुरारन को। प्रगटे गन जंबक गृज पिसाच, सुयोरन बात पुकारन को। सुमनो भट सारस्वती तट नाथ हैं, पूरब पाप उतारन को। जुद्ध निसुंभ भयान रच्यो, अस आगे न दानव काहू कर्यो है। लोथन ऊपर लोथ परी तह, गीध सिंगालन मांस चर्यो है। गूंद बहे सिर केसन ते, सित पुंज प्रवाह धरान पर्यो है। मानहु जटाधर की जट ते, जन रोस के गंग को नीर ढर्यो है। बारह सिवार भये तह ठौर, सफेन ज्यों छत्र फिरे तरता। कर अंगल का सफरी तलफे, भुज काट भुजंग करे करता। है नक्र दुजा द्रुम सोणत नीर में, चक्र ज्यों चक्र फिरे गरता। तब सुंभ निसुंभ दोहु मिल दानव, मार करी रन में सरता। दोहरा। सुर हारे जीते असुर लीने सकल समाज, दीनो इंद्र बजाय के महाप्रबल दल साज। सवैया। छीन भंडार लयो है कुबेर ते, सेस हों ते मन माल छड़ाई। जीत लोकेश दिनेश निशेष, गणेश जलेश दियो है बजाई। लोक किए तिन तीनहु आपुने, दैत पठे तह ते ठकुराई। जाय बसे सुर धाम तिहु तिन, सुंभ निसुंभ की फेरी दुहाई। दोहरा। खेत जीत दैतन लियो, गए देवते भाज। एह विचारियो मन भिखे, लेह सिवा ते राज। सवैया। देव सुरेश दिनेश निशेष, महेश पुरी मह जाय बसे हैं। भेष बोरे तहाँ जाय दुरे, सिर केस जुरे रन ते जु तसे हैं। हाल बेहाल महा बिकराल, संभाल नहीं जन काल ग्रसे हैं। बार ही बार पुकार करी अत, आरतवंत दरीन धसे हैं। कान सुनी धुन देवन की, सब दानव मारन को प्रण कीनो। होके प्रत्यक्ष महाबर चंड, सु क्रुद्ध ह्वै युद्ध भिखे मन दीनो। भाल को फोर के काली भई लख, ता छव को कब को मन भीनो। दैत समूह बिनासन को जमराज ते मित मनोभव लीनो। सवैया। पान कृपान धरे बलवान, सु कोप के बिज्जल ज्यों गरजी है। मेर समेत हले गरुए गिर, सेस के सीस धरा लरजी है। ब्रह्म धनेस दिनेस डरियो, सुन के हर की छतिया तरजी है। चंड प्रचंड अखंड लिए कर, काल की काल ही ज्यों अरजी है। दोहरा। नृग चंड का तास को तबै बचन एह कीना। हे पुत्री तू काल का होह जो मुझ में लीन। सुनत बचन यह चंड को तामें गई समाय। ज्यों गंगा की धार में जमुना पैठी धाय। सवैया। बैठ तब गिरजा अर देवन, बुध एह मन मध विचारी। जुद्ध किए बिन फेर फिरे नह, भूम सभै अपनी अवधारी। इंद्र कह्यो अब ढील बने नह, मात सुनो यह बात हमारी। दैतन के बध काज चली रण, चंड प्रचंड भुजंगन कारी। सवैया। कंचन सो तन खंजन से दृग, कंजन की सुखमा सकुची है। लैकर तार सुधाकर में मध, मूरत सी अंग अंग रची है। आनन की सर को सस नाहन, और कछु उपमा न बची है। श्रृंग सुमेर के चंड बिराजत, मानो सिंहासन बैठी सची है। दोहरा। ऐसे श्रृंग सुमेर के सोभत चंड प्रचंड, चंद्रहास कर बर धरे जन जम लीने दंड। किसी काज को देत एक आयो है तै ठाए, निरख रूप बर चंड को गिरयो मूर्छा खाए। उठ संभार कर जोर कै कही चंड सो बात, निपत सुंभ को भ्रात हों कह्यो बचन सुख चात। तीन लोक जिन बस किए अत बल भुजा अखंड, ऐसो भूपत सुंभ है ताहि बरोबर चंड। सुन राखस की बात को देवी उत्तर दीन, जुध करे बिन नह बरो सुनो दैत मत हीन। दोहरा। एह सुन दानव चपल गत गयो सुंभ के पास, पर पायन कर जोर के करी एक अरदास। और रतन नृप धाम तो त्रिया रतन ते हीन, बधु एक मन में बसै तिह तुम बरो प्रवीण। सोरठा। सुनी मनोहर बात नृप बूझियो पुन ताहि को, मोसो कह्यो भ्रात बरनन ताहि शरीर को। सवैया। हर सो मुख है हरती दुख है हलके हर आर प्रभा हरणी। सवैया। हर सो मुख है हरती दुख है अलके हर हार प्रभा हरणी है। लोचन है हर से सर से हर से बरटे हर सी बरनी है। के हर सो कर हाचल बो हर पै हर की हरणी तरनी है। है कर में हर में पर है हर, हर रूप किए हर की धरनी है कबित। मीन मोर जाने कंज खंज न निसान, अल फिरत दीवाने बन टैंडो तलत दीली, टैंडो जित तित ही। कीर औ कपोत बिंब कोकला कलापी बन, लूटे फूटे फिरे मन चैन हो न कित ही। धर्म दरक गयो पेख दसनन पात, रूप ही किक्रांत जग फैल रही सित ही। ऐसे गुण सागर उजागर सुन नागर हैं, लीनो मन मेरो हर नैन कोर चित ही। दोहरा। बात दैत की सुंभ सुन बोलियो कछ मुस्कात, चतुर दूत को भेजिए लख आवे तह घात। दोहरा। बहुर कही उन दैत अब कीजे एक विचार, जो लायक भट सैन में भेजो दे अधिकार। सवैया। बैठो हुतो नृप मध सभा उठ के कर जोर कह्यो मम जाऊं। बातन तेर जिवाए मिलाए हो नातर केसन ते गह ल्याऊं। क्रुद्ध करे तब जुद्ध करो रण सोनत की सर तन बहाऊं। लोचन दुम कहे बल अपन श्वासन साथ पहाड़ उड़ाऊं। दोहरा। उठे बीर को देख के सुंभ कही तुम जाओ, रीझे आवे हानियो खीजे जुद्ध कराह। तहाँ धूम्र लोचन चले चतुरंग दल साज, गिर घेरियो घन घटा ज्यों गरज गरज गजराज। धूम्र नैन गिरिराज तट ऊंचे कही पुकार, कै बर सुंभ नृपाल को कै लर चंड संभार। रिप के बचन सुनंत ही सिंह भई असवार, गिर ते उतरी बेग दे कर आयुध सब धार। सवैया। कोप कै चंड प्रचंड चढ़ी इत, क्रुद्ध कै धूम्र चढ़े उत सैनी। बान के पानन मार मची तब, देवी लई बरछी कर पैनी। दौर दई अर के मुख में कट ओट दए जिम लोह कछैनी। दांत गंगा जमुना तन श्याम सो लोह भयो तह माहि त्रिबेनी। घाव लगे रिस के दृग धूम्र सु कै बल आपनो खग संभार्यो। 20-25 वार करे तिन केहर को पग नैक न हार्यो। धाए गदा गए फोर के फौज घाव सिवा सिर दैत को मार्यो। सिंह धराधर ऊपर को जन कोप पुरंदर ने बै वज्र प्रहार्यो। लोचन धुम उठे किलकार ले संग दैतन के कुरमा। गह पानक पान अचानक तान लगाई है केहर के उरमा। हर चंड लयो बर कै कर ते अर मुंड कट्यो असुरंग पुरमा। मानो आंधी बहे धरनी पर छोट खजूर ते टूट पर्यो खुरमा। दोहरा। धूम्र नैन जब मारियो देवी यह प्रकार, असुर सैन बिन चैन होए कीनो हाहाकार। इति श्री मार्कंडेय पुराणे श्री चंडी चरित्रोक्ति विलास धूम्र नैन बध नाम तृतीयाध्याय। सवैया। सोर सुनियो जब दैतन को तब चंड प्रचंड तची अखियां। हर ध्यान छुट्यो मुन को सुन कै धुन टूट खगेश गई पखियां। दृग ज्वाल बड़ी बड़वानल ज्यों कवि ने उपमा तह की लखियां। सब छार भयो दल दानव को जिम घूम हलाहल की मखियां। दोहरा। और सकल सेना जरी बच्यो सो एक प्रेत। चंड बचायो जान के औरन मारन हेत। भाज निशाचर मंद मत कही सुंभ पह जाए। धूम्र नैन सेना सहित डारियो चंड खपाए। सकल कटे भट कटक के पाए करत है कुंभ। यों सुन बचन अचरज हुए कोप कियो नृप सुंभ। दोहरा। चंड मुंड द्वै दैत तब लीने सुंभ हकार। चल आए नृप सभा में कर लीने अस ढार। अभिवंदन दोनों कियो बैठाए नृप तीर। पान दे मुख ते कह्यो तुम दोनों मम बीर। निज घट को फेंटा दयो अर जमधर कर वार। ल्यावो चंडी बांध के, ना तर डारो मार। सवैया। कोप चढ़े रन चंड और मुंड सुलै चतुरंगन सैन भली। तब शेष के शीस धरा लरजी, जन मध तरंगन नाव हली। खुर बाजन धूर उड़ी नभ को, कवि के मन ते उपमा न टली। भव भार अपार निवारन को, धरनी मनो ब्रह्म के लोक चली। दोहरा। चंड मुंड दैतन दुहूँ सबल प्रबल दल लीन, निकट जाय गिर घेर के महा कुलाहल कीन। सवैया। जब कान सुनी धुन दैतन की, तब कोप कियो गिरजा मन में। चढ़ सिंह सुशंख बजाए चली, सब आयुध धार तब तन में। गिर ते उतरी दल बैरन के पर, यों उपमा उपजी मन में। नभ ते बहरी लख छूट परी, जन कूक कुलंगन के गन में। चंड कुवंड ते बान छुटे, एक ते 10 100 तिस हसत बाढ़े। लच्छक होय कर जाय लगे, तन दैतन मांझ रहे गढ़ गाढ़े। को कवि ताहि सराह करे, अतिसय उपमा जो भई बिन काढ़े। फागन पौन के गौन भये, जन पात बहीन रहे तर ठाढ़े। सवैया। मुंड लई करवार हकार के, केहर के अंग अंग प्रहारे। फेर दई तन दौर के गौर को, घायल के निकसी अंग धारे। सौन भरी ठहरे कर दैत के, को उपमा कवि और विचारे। पन गुमान सुखाय घाय, मनो जम आपन जीभ निहारे। घाव के दैत चलियो जब ही, तब देवी निखंग ते बान सुकाढ़े। कान प्रमाण लो खेंच कमान, चलावत एक अनेक होय बाढ़े। मुंड ले ढाल दई मुख ओट, धसे तिह मद रहे गढ़ गाढ़े। मानो कूरम पीठ में मीठ, भये सहस फन के फन ठांडे। सिंह पेड़ के आगे भई, कर में असले बर बंच संभार्यो। कर में असले बर चंड संभार्यो, मार के धूर किए चकचूर, गिरे अर पूर महारन पार्यो। फेर के घेर लयो रन मांय, सो मुंड को मुंड जुदा कर मार्यो। ऐसे पयोधर ऊपर जाय, ज्यों बेल्हे ते कदुआ कट डार्यो। सवैया। सिंह चढ़ी मुख शंख बजावत, ज्यों घन में तड़ता दुत मंडी। चक्र चलाए गिराए दयो अर, भाजत दैत बड़े बर बंडी। भूत पिसाचन मांस आहार करे, किलकार खिलार के झंडी। मुंड को मुंड उतार दियो अब, चंड को हाथ लगावत चंडी। सवैया। मुंड महारन मद हन्यो, फिर के बर चंड तबे एह कीनो। मार बिदार दई सब सैन, सो चंड का चंड सो आहव कीनो। लै बरछी कर में अर को, सिर कै बर मार जुदा कर दीनो। लैके महेश त्रिशूल गणेश को, रुंड कियो जन मुंड बिहीनो। इति श्री मार्कंडेय पुराणे श्री चंडी चरित्र चंड मुंड बधे चतुर्थ अध्याय। सोरठा। घायल घूमत कोट जाय पुकारे सुंभ पै, मारे देवी घोट सुभट कटक के बिकट अत। दोहरा। राजगात के बात है कही जु ताही ठौर, मरहों जीयत न छाड़हों कह्यो सत नहीं और। तुंड सुंभ के चंड का चढ़ बोली एह भाय, मानो अपनी मृत को लीनो असुर बुलाए दोहरा। सुंभन सुंभ सुद्धू मिल बैठ मंत्र तब कीन। सेना सकल बुलाय कै सुभट बीर चुन लीन। रकत बीज को भेजिए मंत्रन कही विचार। पाथर ज्यों गिर डार कै चंडे हने हकार। सोरठा भेजो कोऊ दूत, घह ते ल्यावे ताहि को, जीतियो जिन पर हूत, भुजबल जाके अमित हैं। दोहरा। सोनत बिंद पे दैत एक गयो करी अरदास, राज बुलावत सभा में बेग चलो तिह पास। रकत बीज नृप सुंभ को कीनो आन प्रणाम, असुर सभा मध भाव कर कहो करो मम काम। सवैया। सोनत बिंद को सुंभ निसुंभ बुलाए बैठाए के आदर कीनो। दै सिर ताज बड़े गजराज सुबाज धय रिझवाए के लीनो। पाठ लै दैत कही एह चंड को रुंड करो अब मुंड बिहीनो। ऐसे कह्यो तिन मध सभा नृप रीझ के मेघ अडंबर दीनो। सोनत बिंद को सुंभ निसुंभ कह्यो तुम जाहु महादल लैके। छार करो गरुवे गिर राज है, चंड पचार हनो बल कैके। कानन में नृप की सुनी बात, रिसात चलियो चढ़ ऊपर गहके। मानो प्रत्यच्छ होय अंतक दंत को, लैके चलियो रन हेत जु छैके। सवैया। बीज रक्त त्रिसु बंब बजाय के, आगे किए गजबाज रथैया। एक ते एक महाबल दानव, मेर को पायन सात मथैया। देख तिने शुभ अंग सुधीरख, कवच सजे कट बांध बथैया। लीने कमानन बान कृपान, समान के साथ लए जो सथैया। दोहरा। रकत बीज दल साज के, उतरे तट गिरिराज। सवन कोलाहल सुन सिवा, करियो जुद्ध को साज। सोरठा। होय सिंह असवार, गाज गाज के चंड का, चली प्रबल अस धार, रकत बीज के बध निमित। सवैया। आवत देख के चंड प्रचंड को, सोनत बिंद महा हरख्यो है। आगे हुए शत्रु धसे रन मध, सुक्रुद्ध के जुद्ध है को सरख्यो है। लै उमड़ियो दल बादल सो कवि ने जस या छब को परख्यो है। तीर चले इम बीरन के बहु मेघ मनो बल कै बरख्यो है। सवैया। बीरन के करते छुट तीर शरीरन चीर के पार पराने। तोर सरासन फोर के कौचन मीनन के रिप ज्यों थहराने। घाव लगे तन चंड अनेक सुश्रवण चलियो बह कै सरताने। मानो फार पहाड़ हूँ को सुत तक्षक के निकसे कर बाने। बीरन के करते छुट तीर सुचंड का सिंघन ज्यों भवकारी। लैकर बान कमान कृपान गदा गह चक्र छुरी और कटारी। काट के दामन छेद के भेद के सिंदर की करी भिन्न अंबारी। मानो आग लगाए हनु गढ़ लंक आवास की डारी अटारी। तोर के मोर के दैतन के मुख घोर के चंड महा अस लीनो। जोर के कोर के ठोर के बीर सुराक्षस को हत कै तिह दीनो। खोर के तोर के बोर के दानो लै तिनके करे हाड़ चबीनो। सौन के पान करयो जिह दवा है सागर को ज्यों जल ज्यों रिख लीनो। सवैया। चंड प्रचंड कुवंड करंग जुद्ध करियो न गने भट आने। मार दई सब दैत चमू तिह सोनत जम्बुक गृझ अघाने। भाल भयानक देख भवानी को दानव एवं रन छाड़ पराने। पौन के गौन के तेज प्रताप ते पीपर के ज्यों पात उड़ाने। सवैया। आवह मैं खिज के बर चंड, करंग धर के हर पै अरमाजे। मारे। एकन तीरन चक्र गदा हथ, एकन केतन के हर फारे। हैदल गैदल पैदल घायक, मार रथी बिरथी कर डारे। सिंधर ऐसे परे तह ठार, जो भूम में झूम गिरे गिर भारे। दोहरा। रकत बीज की चमू सब, भागी कर तह त्रास। कहो दैत पुन घेर के, करो चंड को नास। सवैया। कानन में सुन के एह बात सो, बीर फिरे कर में अस लैके। चंड प्रचंड सो जुद्ध करियो बल के, अति ही मन क्रुद्ध है के। घाव लगे तिनके तन में इम, सोन गिरियो धरनी पर चोय के। आग लगे जिम कानन में तन, त्यों रही बानन की धुन ह्वै के। सवैया। आयस पायक दानव को दल, चंड के साम्ह आए अरियो है। ढारो सांख पानन लै कर में, बर बीरन जुद्ध करियो है। फिर फिरे नहिं आवह ते मन, मैं तह धीरज गाढ़ो धरियो है। रुक लई चहुँ ओर ते चंड, सुभान मनो पर बेख परियो है। कोप के चंड प्रचंड कुवंड, महाबल के बलवंड संभारियो। दामन ज्यों घन से दल पैठ के, पुरजे पुरजे दल मारियो। बानन साथ बिदार दए अर, ता छब को कवि भाव विचारियो। सूरज की किरणें सरमा सहरेन, अनेक तहां कर डारियो। सवैया। चंड चमू बहु दैतन की हत, फिर प्रचंड कुवंड संभारियो। बानन सो दल फोर दयो बल के, बर सिंह महाभव कारियो। मार दए सिरदार बड़े धर, सोन बहाए बड़ो रन पारियो। एक के शीस दयो धनियो, जन कोप के गाज ने मंडप मारियो। दोहरा। चंड चमू सब दैत की ऐसे दई संघार, पौन पूत जो लंक को डारियो बाग उखार। सवैया। गाज के चंड महाबल मेघ सी, बूंदन ज्यों अर पैसर डारे। दामन सो खग लै कर में, बहु बीर अधंदर के धर मारे। घायल घूम परे तह यो, उपमा मन में कवियों अनुसारे। सोन प्रवाह मनो सरता, तह मद दसी कर लोथ करारे। ऐसे परे धरनी पर बीर, सु कै कै दुखंड जो चंड है डारे। लोथन ऊपर लोथ गिरी, बह सोन चल्यो जन कोट पनारे। लेकर ब्याल सो ब्याल बजावत, सो उपमा कवियों मन धारे। मनो महाप्रलय भय पौन सो, आपस में भिर है गिर भारे। सवैया। लै कर में अस दारुण काम, करे रन में अर सो अरणी है। सुर हने बल के बलवान सो, सोन चल्यो बह बैतरनी है। बांह कटी अध बीच ते सुंड सी, सो उपमा कवि ने बरनी है। आपस में लड़के सुमनो, गिरते गिर सर्प की दोई घरनी है। दोहरा। सकल प्रबल दल दैत को, चंडी देव भजाय। पाप ताप हर जापते, जैसे जात पराय। सवैया। भान ते ज्यों तम पौन के ज्यों घन, मोर ते ज्यों फन त्यों सुख चाने। सूर के कातुर कूर ते चातुर, सिंह ते सातुर ऐण डराने। सूम ते ज्यों जस ब्योग ते ज्यों रस, पूत कपूत ते ज्यों बंस हाने। धर्म जो कुद्ध ते भरम सुबुद्ध ते, चंड के जुद्ध ते दैत पराने। फिरे फिरे सब जुद्ध के कारण, लेकर वारन कुद्ध होए धाए। एक ले बान कमानन तान के, तूरन तेज तुरंग तुराए। धुर उड़ी खुर पूरन ते पब, धुर उड़ी खुर पूरन ते पथ, ऊरध होए रब मंडल छाए। मानो फिर रचे बिध लोक धरा, खट आठ आकाश बनाए। चंड प्रचंड कुवंड ले बानन, दैतन के तन तूल जो तुम्बे। मारग इंद दए करवार ले, दानव मान गयो उड़ पूंबे। बीरन के सिर की सित पाग चली, बह सोनत ऊपर खुंबे। मानो सारस्वती के प्रवाह में, सूरन के जस के उठे बूंबे। सवैया। कीजा। दैतन साथ गदा गह हाथ, सुकुध जुध निसंग करियो है। पान कृपान लए बलवान, सुमार तबै दल छार करियो है। पग समेत गिरियो सिर एक को, भाव एह कविता को धरियो है। पूरन पुन भए नभ ते सुमनो बहु, टूट नक्षत्र परियो है। बारन बार दजो निर्वार, महाबल धार तबै एह किया। पान ले बान कमान को तान, संघार सनेह तिस सोनत पिया। एक गए कुमलाए पराए के, एकन को धर क्यो तन हिया। चंड के बान कीधो कर बान, देख के दैत गई दुत दिया। लै कर मैं अस कोप भई अत धार, महाबल को रन पार्यो। दौर के ठौर हते बहु दानव, एक गजेंद्र बडो रन मार्यो। कौतक ता छव को रन पेख तबै, कब यो मन मध विचार्यो। सागर बांधन के समय नल, मानो पहाड़ उखार के डार्यो। दोहरा। मार जबै सेना लई तबै दैत एह कीन, शस्त्र धार कर चंड के बधबे को मन दीन। सवैया। बाहन सिंह भयानक रूप लख्यो, सब दैत महा डर पायो। शंख लिए कर चक्र और बक्र, सरासन पत्र बचित्र बनायो। धाय भुजा बल आपन ह्वै, हम सो तिन यो अत जुद्ध मचायो। क्रुद्ध के सोनत बिंद कहै, रन इहाँ ही ते चंड का नाम कहायो। मार लयो दल और बज्यो, तप कोप के आपन ही सुभरियो है। चंड प्रचंड सो जुद्ध करियो, अस हाथ छुट्यो मन नाहि गिरियो है। लैके कुवंड करंग बल धार के, सोन समूह में ऐसे तरियो है। देव देव समुद्र मथ्यो, मानो मेर को मद धरियो सु फिरियो है। क्रोध के जुद्ध को दैत बली नद, सोन को पैर के पार पधारियो। लै करवार और ढार संभार के, सिंह को दौर के जाय हकारियो। आवत पेख के चंड कुवंड ते, बान लग्यो तन मूरछ पारियो। राम कर बातन जो हनुमान को, सैल समेत धरा पर डारियो। सवैया। फेर उठ्यो कर लै करवार को, चंड प्रचंड सो जुद्ध करियो है। घायल केतन के हरते बह, सोन समूह धरान परियो है। सो उपमा कब ने बरनी, मन की हरनी तिहुँ नाव धरियो है। गिरु नगंग पर कै बरखा, धरनी पर मानो रंग ढरियो है। सोनत बिंद सो चंड प्रचंड सो जुद्ध करियो रन मध रुहेली। पै पल में दल मीच बच्यो, पै पल में दल मीच दयो, तिल ते जिम तेल निकारत तेली। सोन परियो धरनी पर चै, रंगरेज की रेनी ज्यों फूट के फैली। घाव लसे तन दैत को यों, जन दीपक मध फनूस की थैली। सोनत बिंद को सोन परियो धर, सोनत बिंद अनेक भए हैं। चंड प्रचंड कुवंड संभार के, बानन साथ संहार दे हैं। सोन समूह समाय गए, बहु रोस भए हथ फेर ले हैं। बारद धार परे धरनी पर, मानो बिंबर हमें मिट के जो गए हैं। सवैया। जे तक सोन की बूंद गिरे रन, ते तक सोनत बिंद ह्वै आई। मार ही मार पुकार हकार के, चंड प्रचंड के सामुह धाई। पेख के कौतक ता छिन में, कवि ने मन में उपमा ठहराई। मानो शीश महल के बीच, मूरत एक अनेक की झाई। सोनत बिंद अनेक उठे रन, क्रुद्ध के जुद्ध को फेर जुटे हैं। चंड प्रचंड कमान ते बान, सुभान की अंश समान छुटे हैं। मार बिदार दए सुभय, फिर ले मुंगरा जिम धान कुटे हैं। चंड दए सिर खंड जुदे कर, बिल्लन ते जन बिल्ल तुटे हैं। सोनत बिंद अनेक भए, अस लै कर चंड सु ऐसे उठे हैं। बूंदन ते उठ के बहु दानव, बानन बारद जान उठे हैं। फेर कुवंड प्रचंड संभार के, बान प्रहार संघार सुटे हैं। ऐसे उठे फिर सोनत दैत, सो मानो सीत रोम उठे हैं। सवैया। सोनत बिंद भए इकटे बर चंड, प्रचंड को घोर घेर लयो है। चंड और सिंह दोहों मिल के सब दैतन को दल मार दियो है। फिर उठे दुन को करके सुन के मुन को छुट ध्यान गयो है। भूल गए सुर के अवसान, गुमान न सोनत बिंद गयो है। दोहरा। रकत बीज सो चंड का, यो कीनो बर जुद्ध, अगनत भए दानव तबै, कछु न बसायो क्रुद्ध। सवैया। पेख दसो दिस ते बहु दानव चंड प्रचंड तची अखियां। तब लैके कृपान जो काट दे अर फूल गुलाब की ज्यों पंखियां। सौन की छींट परी तन चंड के सोपमा कवि ने लखियां। जन कंचन मंदर में जरियां जर लाल मणि जु बना रखियां। कुद्ध के जुद्ध करियो बहु चंड ने, इतो करियो मद सो अविनाशी। दैतन के वध कारण को निज भाल ते ज्वाल की लाट निकासी। काली प्रत्यक्ष भई तिहते, रन फैल रही भय भीर प्रभासी। मानो सिंह सुमेर को फोर के, धार परी धर पै जमनासी। सवैया। मेर हलियो दहलियो सुरलोक दसो दिस भूधर भाजत भारी। चाल परियो तिह 14 लोक में भ्रम भयो मन में भ्रम भारी। ध्यान रहो न जटी सुफटी धर, यो बल के रन में किलकारी। दैतन के बध कारण को कर काल सी काली कृपान संभारी। दोहरा। चंडी काली दोहो मिल कीनो है विचार, हौ हन हो तू सौन पी अर दल डारह मार। सवैया। कालियो के हर संग लै चंड सुघेरे सबे बन जैसे दवापै। चंड के बानन तेज प्रभावत दैत जरे जैसे ईंट अवापै। काल का सौन पियो तिनको कवि ने मन में लियो भाव भवापै। मानो सिंध को नीर सबे मिल धाय के जाय परे हैं तवापै। चंड हने अर काल का कोप के सोनत बिंदन सोह कीनो। खग संभार हकार तबै किलकार बिदार सबै दल दीनो। आमिक सोन अच्यो बहु काल का ता छव में कवि एव मन चीनो। मानो क्षुधातुर होय के मनुष्य सो सालन लासह सो बह पीनो। सवैया। जुद्ध रकत बीज करियो धरनी पर यो सुर देखत सारे। जे तक सोन की बूंद गिरे उठ ते तक रूप अनेक धारे। जुगन आन फिरी चहुँ ओर ते शीश जटा कर खप्पर भारे। सोनत बूंद परे अचवे सब खग लै चंड प्रचंड संघारे। कालियो चंड को वंड संभार के दैत जुद्ध निसंग सजो है। मार महारन मध भई पहरेक लहू सार सो सार बज्यो है। सोनत बिंद गिर्यो धरणी पर यो अस ओ अर शीश भज्यो है। मानो अतीत कर्यो चित को धनवंत सभै निज माल तज्यो है। सोरठा। चंडी देव बिदार सौन पानी काली कर्यो। छीन में डार्यो महा सोनत बिंद दानव महा। इति श्री मार्कंडेय पुराणे श्री चंडी चरित्रोक्ति विलास रकत बीज बधे नाम पंचमोऽध्याय। सवैया। तुच्छ बचे भज के रन त्याग के सुंभ निसुंभ पे जाय पुकारे। सोनत बीज हनियो दुह ने मिल और महाभट मार बिदारे। यो सुन के उनके मुख ते तब बोल उठ्यो कर खग संभारे। यो हन हो बर चंड प्रचंड अजाबन में जिम सिंह पछारे। दोहरा। सकल कटक के भटन को देव जुद्ध को साज, शस्त्र पहर के कह्यो हन हो चंड आस। सवैया। कोप के सुंभ निसुंभ चढ़े धुन दुंदुभ की दसहों दिस धाई। पायक अग्र भये मद बाच रथी रथ साज के पांत बनाए। माथे मतंग के पूजन ऊपर सुंदर तुंग ध्वजा फहराई। सख सो जुद्ध के हित मनोधर छाड़ सपच्छ उड़े गिरराई। दोहरा। सुंभ निसुंभ बनाए दल घेर लेओ गिरिराज। कवच अंग कस कोप कर उठे सिंह कौ गाज। सवैया। सुंभ निसुंभ सुबीर बली मन, कोप भरे रन भूम ही आए। देखन में शुभ अंग उतंग, तुरा कर तेज धरा पर आए। धूर उड़ी तब ता छिन में, तह केकन का पग सो लपटाए। ठौर अढीठ के जय करबे कह, तेज मनोमन सीखन आए। दोहरा। चंड काल का सवन में, तनक भनक सुन लीन। उतर सिंह गिरिराज ते, महा कुलाहल कीन। सवैया। आवत देख के चंड प्रचंड को, कोप करियो मन में अति दानो। नास करो एह को छिन में, कर बान संभार बड़ो धन तानो। काली के बक्र बिलोकन ते, सो उठ्यो मन में भ्रम ज्यों जम जानो। बान समूह चलाए दिए, किलकार उठ्यो जो प्रलय घन मानो। बैरन के घन से दल पैठ, लयो कर में धन सायक ऐसे। श्याम पहाड़ से दैत हने, तम जैसे हरे रवि की किरण से। भाज गई धुजनी डर के, कब को कहे तिह की छब कैसे। भीम को सोन भरियो मुख देख के, छाड़ चले रन कौरव जैसे। कबित। आज्ञा पाए सुंभ की सु महाभीर, धीर जोधे आए चंड ऊपर, सु क्रोध के बनी ठनी। चंड काले बान और कमान काली किरपान, छिन मध्य कै के बल सुंभ की हनी अनी। डर तज खेत महाप्रेत कीने, बानन सो बिचल बिथर ऐसे, भाज गी अनेकनी। जैसे बारू बल में सबूह बहे पौन हूँ के, धूर उड़ चले होय के कोटक कनी कनी। सवैया। खग ले काली और चंडी कुवंड, बिलोक के दानव यूं दबटे हैं। केतक चाप गई मुख काल का, केतन के सिर चंड कटे हैं। सोनत सिंध भयो धर में, रन छाड़ गए एक दैत फटे हैं। सुंभ पे जाए कही तिन यों, बहु बीर महा तह ठौर लटे हैं। दोहरा। देख भयानक जुद्ध को कीनो बिसन विचार, सकत सहाय के निमत भेजी रन मंझार। सवैया। आयस पाए सब सकती, चल कै तहाँ चंड प्रचंड पे आई। देवी कह्यो तिनको कर आदर, आई भले जन बोल पठाई। ता छब की उपमा अति ही, कवि ने अपने मन में लख पाई। मानो सावन मास नदी, चल कै जल रास में आन समाई। सवैया। देख महादल देवन को, बर बीर सु सामुह जुद्ध को धाए। बानन साथ हने बल के, रन में बहु आवत बीर गिराए। दाड़न साथ चबाए गए कल, और गए चहुँ ओर बगाए। रावण सो रिस के रन में पत भालक ज्यों गिरिराज चलाए। फेर ले पान कृपान संभान के, दैतन सो बहु जुद्ध कर्यो है। मार बिदार संघार दे बहु, भूम परे भट सोन झर्यो है। गुद भयो अर सीसन ते, कवि ने तह को एह भाव धर्यो है। मानो पहाड़ के सिंह ते, धरनी पर आन तुसार पर्यो है। दोहरा। भाज गई धुजनी सबै, रह्यो न कछु उपाय। सुंभ निसुंभ सो कह्यो, दल लै तुमहूँ जाह। सवैया। मान के सुंभ को बोल, निसुंभ चलियो दल साज महाबल ऐसे। भारत ज्यों रन में रिस पारत, क्रुद्ध के जुद्ध करियो करने से। चंड के बान लगे बहु दैत को, फोर के पार भये तन कैसे। सावन मास किसान के खेत, उगे मनो धान के अंकुर जैसे। सवैया। बानन साथ गिराए दे बौरो, अस लै कर यों रन कीनो। मार बिदार धई धुजनी सब, दानव को बल होय गयो छीनो। सोन समूह पर्यो तह ठौर, तहाँ कवि ने जस यों मन चीनो। सातहूँ सागर को रच के बिद, आठवाँ सिंध कर्यो है नवीनो। लै कर में अस चंड प्रचंड, सु क्रुद्ध भई रन मध लरी है। फोर दई चतुरंग चमू, बल के बहु काल का मार धरी है। रूप दिखाए भयानक यों, असुरंपति भ्रात की की कांत हरि है। सोन सो लाल भई धरनी सुमनो अंग सूही की सारी करी है। धत संभार सब अपनो बल चंड सो जुद्ध को फेर अरे हैं। आयुध धार लरे रन इउँ जन दीपक मध पतंग परे हैं। चंड प्रचंड कुवंड संभार सबै रन मध दो टूक करे हैं। मानो महाबन में बर बिच्छन काट के बाड़ी जु दै कै धरे हैं। सवैया। मार लयो दल और बज्यो मन में तब कोपन सुंभ कर्यो है। चंडु के सामुह आन अरियो अत जुद्ध करियो पग नाहि टरियो है। चंड के बान लग्यो मुख दैत के सोन समूह धरान परियो है। मानो राग स्यो नभ भान सुसोनत को अत बौन कर्यो है। संग संभार करंग बल धार के चंड दई रिप भाल में ऐसे। जोर के फोर गई सिर त्रान को पार भई पट फार अनैसे। सोन की धार चली पथ ऊरध सो उपमा सुभई कहो कैसे। मानो महेश के तीसरे नैन की जोत उदोत भई खुल तैसे। दैत निकास के संग वह बल के तब चंड प्रचंड के दीनी। जाए लगे तह के मुख में बह सोन परियो अत ही छब कीनी। एवं उपमा उपजी मन में कवि ने एह बात सोई कह दीनी। मानहो सिंगल दीप की नार गरे में तंबोर की पीक नवीनी। सवैया। जुद्ध निसुंभ कर्यो अत ही जस या छब को कवि को बरनै। नह भीकम कृपा अर द्रोणज भीम न अर्जन अउ करनै। बहु दानव के तन सोन की धार छुटी सो लगे सर के फरनै। जन रात को दूर विभास दसो दिस फैल चली रवि की किरणै। चंड ले चक्र धसी रन में रिस क्रुद्ध कियो बहुत दानव मारे। फिर गदा गह के लैके चहके रिप सैन हथी ललकारे। लैकर खग अदग महासिर दैतन के बहु भूपर झारे। राम के जुद्ध समय हनुमान जु आन मनो गरुए गिर डारे। सवैया। दानव एक बड़ो बलवान कृपान ले पान हकार के धायो। काढ़ के खग सु चंड का म्यान ते तांतन बीच भले बर लायो। टूट परियो सिर वाधर तेजस या छब को कवि के मन आयो। ऊंच धराधर ऊपर ते गिरियो काक कराल भुजंगम खायो। सवैया। बीर निसंभ को दैत बलि एक प्रेर तुरंग गयो रन सामुहे। देखत धीरज नाहि रहे अब को समरथ है विक्रम जामहे। चंड ले पान कृपान हने अर फेर दई सिर दानव तामे। मुंडह तुंडह रुंडह चीर पलान की कान धसी बसुधा में। एव जब दैत हत्यो बर चंड सो और चल्यो रन मध पचारे। केहर के समहाय रिसाय के धाय के घाय दो तीन क झारे। चंड लई करवार संभार हकार के शीस दई बल धारे। जाय परियो सिर दूर पराय जो टूटत अम्ब बियार के मारे। जान निदान को जुद्ध बन्यो रन दैत शंभु सब उठ धाये। सार सो सार की मार मची तब कायर छाड़ के खेत पराए। चंड के खग गदा लग दानव रंचक रंचक होय तन आए। मूंगर लाए हलाए मनोतर काछी ने पेड़ ते तूत गिराए। सवैया। पेख चमु बहु दैतन की पुन चंड का आपन शस्त्र संभारे। बीरन के तन चीर पटीर से दैत हकार पछार संघारे। घाव लगे तिनको रन में भूम में टूट परे धरते सिर न्यारे। जुद्ध समय सुत भान मनो सस के सब टूक जुदे कर डारे। सवैया। चंड प्रचंड तवे बल धार संभार लई करवार करी कर। कोप दई निसुंभ के शीस बही एह बात रही तर मातर। कौन सराह करे कहता छिन सो बिभ होय परे धरनी पर। मानो सार की तार ले हाथ चलाई है सावन को सब नीगर। इति श्री मार्कंडेय पुराणे चंडी चरित उक्ति विलास निसुंभ वधे षष्ठमोऽध्याय। दोहरा। जब सुमरन मारियो देवी ए प्रकार, भाज दैत एक सुंभ पै गयो तुरंग डार। आन सुंभ पै तिन कही सकल जुद्ध की बात, तब भाजे दानव सबै मार लेओ तू भ्रात। सवैया। सुंभ रिसंभ हनियो सुन कै बर बीरन के चित क्षोभ समायो। साज चढ़ियो गज बाज समाज के दानव पुंज लिए रन आयो। भूम भयानक लुत परी लख सौन समूह महाबिस्मायो। मानो सारसुती उमड़ी जल सागर के मिल बेक हो धायो। सवैया। चंड प्रचंड सुकेहर काल का और शक्ति मिल जुद्ध करियो है। दानव सैन हति इन्हों सब यों कह के मन कोप भरियो है। बंध कबंध परियो अब लोक के शोक के पाए न आगे धरियो है। धाय सकियो न भयो भय भीत चित्त हो मानो लंग परियो है। सवैया। फेर कह्यो दल को जब सुंभ सुमान चले तब दैत घने। गजराज सुबाजन के असवार रथी रथ पायक कौन गने। तहाँ घेर लही चहुँ ओर ते चंड महा तिन के तन दीह बने। मनो भान के छाय लेओ उमड़े घन घोर घमंड घटा निस ने। दोहरा। चहुँ ओर घेरो पर्यो तवै चंड एह कीन। काली सो हस्तिन कही नैन सैन कर दीन कबित। केते मार डारे ओ केतक चबाए डारे केतक बगाए डारे काली कोप तब ही। बाज गज भारे ते तो नखन सो फार डारे, ऐसो रन भयकर न भयो आगे कब ही। भागे बहु बीर कहूँ सुध न रही शरीर, हाल चाल परी मरे आपस में दब ही। पेख सुर राय मन हरख बढ़ाए, सुर पुंजन बुलाए करे जय जयकार सब ही। कबित। कोधमान भयो कह्यो राजा सब दैतन को, ऐसो जुद्ध कीनो काली डारियो बीर मार के। बल को संभार कर लीनी कर वार ढार, पैठो रन मध मार मार यों उच्चार के। सात भय सुंभ के सो महावीर धीर जोधे, लीने हथियार आप आपने संभार के। ऐसे चले दानव रव मंडल छपानो मानो, सलभ उड़ानो पुंज पंखन सु धार के। सवैया। दानव सैन लखे बलवान सुबाहन चंड प्रचंड भ्रमानो। चक्र अलात की बात बगूरन छत्रन ही सम औखर सानो। तारन माहे सो ऐसो फिरियो जल भौर नहीं सर ताए मखानो। और नहीं उपमा उपजे सो दुहु रुख केहर के मुख मानो। जुद्ध महा असुरंगन साथ भयो तब चंड प्रचंड है भारी। सैन अपार हकार सुधार विदार संघार दई रन कारी। कित भयो तहाँ 400 कोस लो सोपमा कवि देख बिचारी। पूरन एक घरी न परीज गिरिधर पै बर ज्यों पतझारी। मार चमू चतुरंग लई तब लीनो है सुंभ चामुंड को आगा। चल परियो अवनी सिगरी हर जू हर आसन ते उठ भागा। सुख गयो त्रस कै हर हार सु संकत अंक महा भयो जागा। लाग रह्यो लपटाए गरे मद मानो मुंड की माल को तागा। सवैया। चंड के सामहे आए के सुंभ कह्यो मुख सोय मैं सब जानी। काली समेत सभै शक्ति मिल दीनो खपाए सभै दल बानी। चंड कह्यो मुख ते उनको तो ता छिन गौर के मद समानी। जो सरिता के प्रवाह के बीच मिले बरखा बहु बूंदन पानी। सवैया। कैबल चंड महारन मद सु लै जमदाड़ की तापर लाई। बैठ गई अर के उर में तिह सौनत जुगन पूर उड़ाई। दीर्घ जुद्ध बिलोक के बुद्ध कवीश्वर के मन में एह आई। लोथ पै लोथ गई परियो सु मनो सुर लोक की सीढ़ी बनाई। सुंभ चमू संग चंड का क्रुद्ध के जुद्ध अनेकन वार मच्यो है। जम्बक जुगन गृज मजूर रकत्र की कीच में ईस नच्यो है। चुंबक जुगन गृज मजूर रकत्र की कीच में ईस नच्यो है। लुत पै लुत सुभीत भई सित गूद और मेद ले ताहि गच्यो है। भवन रंगीन बनाए मनो करमा विस चित्र बचित्र रच्यो है। सवैया। धुंध सुजुद्ध जुद्ध भयो रन में उत सुंभ, इते बर चंड संभारी। घाय अनेक भए दुह केतन, पौरख गयो सब दैत को हारी। हीन भई बल ते भुज कांपत, सो उपमा कवि ऐसे बिचारी। मानहु गारुड़ु के बल ते लई, लटि पंचमुखी जुग सापन कारी। कुप भई बर चंड महा बहु, जुद्ध कर्यो रन में बल धारी। लैके कृपान महाबलवान, पचार के सुंभ के ऊपर झारी। सार सुसार की धार बजी झनकार, उठी तिह ते चिनगारी। मानहु भादव मास की रैन, लसे पट बीचन की चमकारी। घायन ते बहु सौन पर्यो बल, छीन भयो नृप सुंभ को कैसे। जोत घटी मुख की तन की, मनु पूरन ते परवा सस जैसे। चंड लेओ कर सुंभ उठाए, कह्यो कवि ने मुख ते जस ऐसे। रक्षक गोधन के हित कान, उठाए लेओ गिर गोधन जैसे। दोहरा। करते गिर धरनी पर्यो, धरते गयो अकास। सुंभ संघारन के निमत, गई चंड ते पास। सवैया। बीज तबे नभ मंडल चंड का, जुद्ध करियो जिम आगे न हो। सूरज चंद निक्षत्र सचीपत, और सबे सुर पेखत सो। खेंच के मूंड दई करवार की, एक को मार किए तब दो। सुंभ दु टूक ह्वै भूम पर्यो, तन ज्यों कल वस्त्र सो चीरत को। दोहरा। सुंभ मार के चंड का उठी शंख बजाय, तब धुन घंटा की करी महामोद मन पाय। दैतराज छिन में हरियो देवीय प्रकार, अष्ट करण में शस्त्र गए सेना दई संघार। सवैया। चंड के कोपन उपरही, रन में सुधार भई समुहाई। मार बिदार संघार दए तब, भूप बिना करे कौन लड़ाई। कांप उठे अर त्रासिए दर, छाड़ दई सब पौरख ताई। दैत चले तज खेतियों, जैसे बड़े गुन लोभ ते जात पराई। तीसरी मारकंडे पुराणे चंडी चरित्रे सुंभ बधे नाम सप्तमोध्याय पूरन। सवैया। भाज गयो मघवा जिनके डर, ब्रह्म ते आदि सभै भय भीते। तेहि वे दैत पराए गए रन, हार निहार भए बल रीते। जुंबक गृज निरास भए, बनबास गए जुग जाम न बीते। संत सहाय सदा जग माहे, सो सुंभ निसुंभ बड़े अर जीते। देव सभै मिल के एक ठौर, सो अक्षत कुंकम चंदन लीनो। तच्छन लच्छन देके प्रदच्छन, टीका सो चंड के भाल में दीनो। ता छब को उपजो तह बा, इभै कवि ने मन में लख लीनो। मानो चंद के मंडल में शुभ मंगल आन प्रवेश कीनो। कवित। मिल कै सुदेवन बड़ाई करी, कालिका की एहो जग मात। ते तो कटियो बड़ो पाप है, दैतन को मार राज दीनो। तै सुरेश हों को बड़ो जस लीनो, जग तेरो ही प्रताप है। देत हैं असीस द्विज राज रिख बार बार, तहाँ ही पड़ियो है ब्रह्म कछु को जाप है। ऐसे जस बूर रह्यो चंड का तीन लोक, जैसे धार सागर में गंगा जी को आप हैं। सवैया। देह असीस सभै सुर नार, सुधार के आरती दीप जगायो। फूल सुगंध सु अच्छत दच्छन, जच्छन जीत को गीत सुगायो। धूप जगाए के शंख बजाए के, शीश निवाए के बैन सुनायो। हे जग माहि सदा सुखदाय, ते सुंभ को घाय बड़ो जस पायो। शक्र है साज समाज दे चंड सुमोद, महामन माहि रही है। सूर शशि नभ थाप के तेज दे, आप तहाँ तिस लोप भई है। बीच आकाश प्रकाश बढ़ियो, तह की उपमा मन ते न गई है। धूर के पूर मलीन हुतो रव, मानो चंड का ओपदई है। कबित। प्रथभ मद कैट मद मथन मकासुरे, मान मर्दन करन तरन बर बंड का। धूम्र दिग धरन धर धूर धानि करन, चंड अर मुंड के मुंड खंड खंड का। रकत बीज हरन रकत बछन करन, दरन अन सुमरन रार रिस मंड का। सुंभ बल धार संगार कर वार कर, सकल खल असुर दल जय दिए चंड का। सवैया। देह शिवा बर मोहे, शुभ करमन ते कबहूँ न टरौं, न डरौं अर सों जब जाय लरौं, निश्चय कर अपनी जीत करौं, अर सेखौं अपने ही मन कौं, एह लालच हों गुण तौं उचरौं, जब आओ कियो निदान बनै, अथ ही रण में तब जूझ मरौं। चंड चरित्र कवित्तन में बरन्यो सब ही रस रुद्रमई है। एक ते एक रसाल भयो नख ते सिख लो उपमा सुनई है। तो कौतक हेत करी कवि ने सतस्या की कथा यह पूर भई है। जाय निमित्त पढ़े सुनहै नर, सो निश्चय कर ताहि देई। दोहरा। ग्रंथ सतसया को कर्यो, जासों अवर न कोय। जेह निमित्त कवि ने कह्यो, सो देह चंड का सोय। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। गज के जयकारा गजावे, सो निहाल हो जावे। सत स੍ਰੀ अकाल। गुरुवर अकाल देग तेग फतेह। खालसे पंथ दी अरदो मैदान फतेह होवे। सच्चे पातशाह जी महाराज। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।